गोटे किड़ा बाड़े आउ गोटे किड़ा बाड़े देखु कि किड़ा बाड़ झाड़ बाहरी पड़ा से भाई कहते झाड़ बाहरी पड़ा जाऊनी कहीं ना सुखिला मटीटा जेहेतु सी जाऊनी आम कहली टे एक बसी पड़ मतलब मुति दियो जे बाहरी जे शुणिले मो कथा एथर चलला कि बड़ खर्च कले हाथी बाया भांगीगला हाँ चलला देखुच कि माड दौरान देख देख ठकीदे कहले तुम जान कि हाथी बाया हवाटा सी भल भाव जानी हाथी बाया हवाटा माने कौन माने जोटा कहते आस्का फुटी देसी महुली किंबा बियर हाड़ पकईदे